ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शोभा मिश्रा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म कोरोना वैक्सीन के पहिली टीका लगवइया मन के संख्या 1 करोड़ ले पार। वन मंत्री मोहम्मद अकबर हा बताइन कि हाथी मन ले होवइया नुकसान ले बचे धान रखे के प्रयोग सफल होवत दिखत हे अउ राज्य सरकार प्रदेश के घरेलू उपभोक्ता मन ले 1 ले 10 किलोवाट क्षमता तक के ग्रिड कनेक्टेड अउ सौर संयंत्र लगाए बर स्थापना लागत के 20 ले 40 प्रतिशत तक अनुदान दिही। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 223 5091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के आने-आने जिला मन म हाथी मन ले होवइया नुकसान ले बचे धान रखे के प्रयोग सफल होवत दिखत हे। वन मंत्री मोहम्मद अकबर हा बताइन कि प्रदेश के सूरजपुर, धरमजयगढ़ अउ बालोद वन मंडल म खुला स्थान म धान राखे गे रिहिस। एमा ले सूरजपुर वन मंडल के तीन जगह म हाथी मन के दल हा 14 क्विंटल धान खाए हे। अइसने टुकूडांड 43 म 4 क्विंटल अउ बगड़ा P9 म 6 क्विंटल धान हाथी मन खाए हे। श्री अकबर हा बताइन कि ए समय 307 हाथी के 16 दल राज्य के आने-आने जगह म घूमत हे। एमा ले नौ हाथी ला रेडियो कॉलर पहिनाए गे हे। ओमन हा बताइन कि हाथी मन के आतंक ले बचे बर गांव मन म हाथी मित्र के गठन करे गे हे। उहें, आकाशवाणी कार्यक्रम हमर हाथी हमर गोठ के माध्यम ले रोज शाम 5:30 बजे हाथी मन के संभावित घूमे के जगह के प्रसारण घलो करे जात हे। वन मंत्री हा बताइन कि ग्रामीण मन ला हाथी मन ले बचाए बर अलर्ट सिस्टम के प्रयोग करे जात हे। एखर तहत धान के बोरा मन ला खोल के हाथी मन के आगू में रखे जात हे, जेन ला खाए के बाद हाथी मन के दल कोनो नुकसान झन करे। ओमन हा बताइन कि ए विशेष प्रयोग बर धान के खरीदी नइ करे गे हे, जबकि खाद्य विभाग डहार ले समर्थन मूल्य म बिसाए गे धान के विभागीय अंतरण के माध्यम ले उपयोग करे जात हे। राज्य सरकार प्रदेश के घरेलू उपभोक्ता मन ला 1 ले 10 किलोवाट क्षमता के ग्रिड कनेक्टेड अउ संयंत्र लगाए बर स्थापना लागत के 20 ले 40 प्रतिशत तक अनुदान दिही। इच्छुक घरेलू अउ आने उपभोक्ता राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित के मोर बिजली ऐप या क्रेडा के वेब पोर्टल म आवेदन कर सकत हे। राज्य विद्युत नियामक आयोग डहार ले जारी विनियम अनुसार घरेलू अउ आने उपभोक्ता अपन अनुबंध भार के अनुसार क्षमता के ग्रिड कनेक्टेड अउ संयंत्र के स्थापना कर सकत हे। प्रदेश म कोरोना वैक्सीन के पहिली टीका लगवइया मन के संख्या 1 करोड़ ले पार। राज्य म 3 अगस्त तक 1 करोड़ 11 हजार ले जादा लोगन मन ला वैक्सीन के पहिली डोज लगाए जा चुके हे। उहें, वैक्सीन के पहिली अउ दूसरइया डोज ला मिला के अब तक प्रदेश म 1 करोड़ 24 लाख 13 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। एमा 24 लाख ले जादा लोगन ला कोरोना वैक्सीन के दूनों डोज लगा दे गे हे। इही बीच, प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 142 नवा मामला सामने आए हे। एला मिला के प्रदेश म अब तक 10,02,600 कोरोना संक्रमित मरीज मन के पहचान करे जा चुके हे। एमा ले 9,87,000 ले जादा मरीज मन स्वस्थ हो चुके हे। वर्तमान म 1800 ले जादा मरीज मन के प्रदेश म आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म इलाज चलत हे। इही बीच, प्रदेश म काली कोरोना ले दू लोगन मन के मौत होगे। एती, राजनांदगांव जिला के आने-आने स्कूल म लइका मन के पहुंचे के बाद शिक्षक सबले पहिली लइका मन ला कोरोना संक्रमण ले बचाव के पाठ पढ़ावत हे। लइका मन के स्कूल परिसर म प्रवेश के पहिली थर्मल स्क्रीनिंग करे के अलावा हाथ ला सैनिटाइज घलो करे जात हे। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह किहीन कि न्यूनतम समर्थन मूल्य, एमएसपी, बर केंद्र अउ राज्य सरकार के एजेंसी डहार ले उपज के खरीदी ले किसान मन ला फायदा होवत हे। ओमन किहीन कि कई निजी कंपनी एमएसपी ले भी जादा कीमत म उपज खरीदत हे। श्री तोमर ह लोकसभा म काली एक लिखित उत्तर म बतइन कि एमएसपी म खरीदी ले 2018-19 के दौरान लाभ पाने वाला किसान मन के संख्या 1 करोड़ 71 लाख 50 हजार रहिस, जेन बछर 2020-21 बरिस के दौरान बढ़ के 2 करोड़ 10 लाख 7 हजार हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के आगामी कड़ी के प्रसारण 8 अगस्त रविवार के होही। मुख्यमंत्री लोकवाणी म ए दरी आदिवासी अंचलों की अपेक्षाएं और विकास विषय म प्रदेशवासी मन ले बातचीत करही। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ी के आकाशवाणी के सब्बो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे 11 बजे तक होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। रेल पुल म नदी के जल स्तर अब वाटर लेवल मॉनिटरिंग सिस्टम ले मापे जावत हे। मापन यंत्र म लगे सेंसर के माध्यम ले पल-पल के जल स्तर के जानकारी मिलही। इही नहीं, ये सिस्टम ले जुड़े अधिकारी मन के मोबाइल म जल स्तर के जानकारी घलो आत रही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के तहत स्थित 11 जरूरी रेलवे पुल म घलो वाटर लेवल मॉनिटरिंग सिस्टम के इस्तेमाल करे जात हे। संगे संग आने जरूरी रेलवे पुल म घलो एला लगाए के योजना हे। जानबा के मुताबिक, पहिली पारंपरिक गेज पद्धति ले नदी के जल स्तर पता करे जात रिहिस, एमा तुरते सूचना नइ मिल पात रिहिस। संगे संग वाटर लेवल रीडिंग म घलो गलती के संभावना रिहिस। सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत राशन सामग्री पाए बर हितग्राही मन ला आधार नंबर प्रस्तुत करे के संबंध म समय सीमा 10 जून ले बढ़ा के 30 सितंबर कर दे गे हे। ए संबंध म खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग ह प्रदेश के सब्बो जिला कलेक्टर मन ला पत्र जारी करके राशन कार्ड म पंजीकृत सब्बो सदस्य मन के आधार नंबर लेके 30 सितंबर तक सीडिंग के कार्यवाही पूरा करे के निर्देश दीन। लोगन मन के समस्या सुलझाए अउ डिजिटल ठगी बर जागरूकता लाए के उद्देश्य ले सूरजपुर पुलिस विभाग डहार ले मानी गांव म चलित थाना के आयोजन करे गे हे। पुलिस अधीक्षक भावना गुप्ता के उपस्थिति म लोगन मन ह अपन समस्या के जानकारी दीन। एमा ले कई ठिन समस्या ला मउका म ही सुलझाए गिस। पुलिस अधीक्षक ह ग्रामीण मन ला एटीएम अउ साइबर क्राइम के जानकारी दीन। संगे संग ओमन ग्रामीण मन ला एटीएम अउ ओटीपी अउ सीवीवी नंबर के जानकारी कोनो ले भी साझा करे ले मना करीन। रायपुर दूरदर्शन केंद्र के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रदेश के सब्बो 28 जिला म स्ट्रिंगर के नियुक्ति बर आवेदन मंगाए गे हे। अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश के खेल अउ युवा कल्याण विभाग ह राज्य खेल पुरस्कार बर आवेदन मंगाए के तिथि 7 ले बढ़ा के 10 अगस्त तक कर दे हे। धमतरी जिला के बोरई थाना पुलिस ह 12 नग हीरा के संग दू आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। इकर तीर ले एक मोटरसाइकिल घलो जब्त करे गे हे। जांजगीर चांपा जिला के पामगढ़ के मुख्य सड़क म दू मोटरसाइकिल के बीच होए टक्कर म एक आदमी के मौका म ही मौत होगे। अउ रायपुर के कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता अउ जनसंचार विश्वविद्यालय म पत्रकारिता अउ मीडिया के स्नातक पाठ्यक्रम म प्रवेश के प्रक्रिया शुरू होगे हे, जेकर आखिरी तारीख 20 अगस्त हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म कोरोना वैक्सीन के पहिली टीका लगवइया मन के संख्या 1 करोड़ ला पार ले हे। वन मंत्री मोहम्मद अकबर हा बतइन कि हाथी मन ले होवइया नुकसान ले बचे धान के रखे प्रयोग सफल होवत दिखत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।